के माँ। हाँ, का ए राधा के बाबू, का ए? ते कहाँ कहाँ जात रथस वो? देख तो राधा के बाबू। हाँ, हाँ। मैं हा रात दिन भाटा मिर्चा पताल लगाए हंव, तेन मेर जी ला दे बइठे रहिथंव हे मैं हा। देख राधा के माँ, हाँ। जतका ते दुपहरिया भाटा मिर्चा पताल नहीं लगाएस ना, हाँ। ततका ते मोला परेशान कर दिए। हाँ, का बात हे तेला त बता। ए बता, खाना बन गे कि नहीं बने, ये कथंव मैं। देख तो राधा के बाबू, हाँ, हाँ। घर में बेटी राधा हवय, हाँ। ओला बोल देते खाना बनाए बर त का होतिस कहिथंव मैं। अच्छा, हाँ। राधा बेटी हवय घर में? हाँ। ए बेटी राधा। का ए बाबूजी? देख बेटी, हाँ। मोला जाए बर हे बिलासपुर, खाना बन गे कि नहीं बने तेला देख तो बाबूजी, हाँ। तैं रायपुर जाहूं कहिथस, घर में एक बूंद पानी नहीं बाबूजी, मैं हर तालाब ले पानी ले आथंव बाबूजी। ए बेटी राधा। का ए बाबू? तैं एक काम कर बेटी, हाँ। जब तरिया जाहूं कहत हस ना, हाँ। तैं जा तरिया, हाँ। सुने का, अउ मैं खेत तरफ ला घूम के आवत हंव। अइसे? मोर आवत ला खाना बन के रही। हाँ। सुने, अउ खाना खाहूं मैं बिलासपुर जाहूं। ठीक हे बाबूजी, तो ए राधा के माँ। हाँ, का राधा के बाबू? तैं एक काम कर, हाँ। जा तैं भाटा बारी, अउ भाटा बारी ले ना, तैं पताल ले आबे, अउ हाँ। भाटा ले आबे। हाँ, बिल्कुल ले सब्जी घर में नहीं हे। हाँ यार। तैं जानत हस ना, हाँ। ले तुमन जाओ, अउ मैं जात हंव खेत तरफ। हाँ। चल गा, मोर दोस्त यार मन हा मोर रास्ता देखत होही। काबर का मोला बोले कि देख पकला, तैं सबेरे सबेरे काबर याने जल्दी सो के उठबे अउ तैयार रहबे, कहाँ जाना हे? याने के बिलासपुर, याने वहाँ लगे हे याने नया छत्तीसगढ़ी फिल्म, काबर याने के पिक्चर देखना अइसे कहे हे, त मैं अभी सो के उठत हंव। या टाइम हे 8 बजत हे दादा, कइसे करंव? ओतेक दुरिहा जाना हे, शहर के कारबार हे, तेकर ला याने पांच कौरा खा लेतेंव, दिन भर के लिए फुर्सत हो जातेंव, पर अइसने कइसे खावंव गा? नहीं, एकर ला बना से जांव कहाँ, तरिया असनांदे बर, अउ असनांद के आवंव, खा लिहंव, दिन भर के लिए फुर्सत हो जाहूं। चलो रे भाई, जल्दी जाओ। चला न भाई, मैं अपन गदही ल धोए बर। अरे मेरे बाप रे। अरे बाप रे। काकर तरह के एक्सीडेंट हो, काकर तरह के एक्सीडेंट हो गे रे। अरे दादा रे, यहाँ का धक्का हे गा? यह दे काकर मारौती कार ए रे। यह कोन माईलोगिन हे दादा? अतका रोज के धक्का दिस हे, मैं एके कनिक में पुरुख ला फेंका गेंव गा। अरे ए, तेरे को ट्रक चलाने नहीं आता है क्या? अरे ए, किसी को एक्सीडेंट कर देगा बेटा। कोन ह ट्रक चलावत हे? कस रे? का ए? तुम्हारे मारुति कार के बल्ब है उड़ा गए, नहीं देख रहा है रे? अरे ए, का ए? अरे दादा, यहाँ मोटर गाड़ी कोनो नहीं चलावत हे। तैं कहाँ जात हस तेती जाना। तेरे को मरना है कि जिंदा रहना है? अरे जिंदा रहना है। तब तेरे को जिंदा रहना है, बीच रोड में सो जाया करो। अच्छा। और तेरे को मरना है, पाई में उतर सकते हो रे। अरे, हैं? तैं रेंग तो वो कोती। तो जा रहा है। हाँ, तो रेंग ना, का है? तब तेरे को जब ट्रक चलाना है तो मेरे से पूछ ले करो। अच्छा, अच्छा। हाँ। खैर, कोई बात नहीं है। ये कोन माईलोगिन हे दादा, अतका रोज के धक्का दिस हे, जब जा ले लंव तीर में, तब ओकर मजा बताहूँ। राधा। राधा कहिके सुलहारत हस, राधा कहिके सुलहारत हस, केतका जोर से गा ईमान से धक्का मारेस, मैं हा एकदम फेंका गे हंव गा। हे राधा, देख तो पगली, मैं नहीं देखत रहेंव, नहीं देखत रहेंव। हाँ। तहूँ मोला नहीं देखत रहे का? देख तो या, मैं नहीं देखत रहेंव, या तैं नहीं देखत रहे का गा, हाँ? अरे वो ह कनवी हे, ते ह कनवा हे। अरे। अब मैं लड़हेरवा हंव। चल तो वो तरफ रेंगते हैं। हाँ, तो जात हन तो। राधा। का ए? धक्का लाग गे। हाँ। एकर नाम लेके नाराज हो गे का? देख तो या, नाराज नहीं होए रे, बने कोंवर खड़े हे बेटा। ए, फेर आ गे रे। हाँ, तब नाराज, मार ले धक्का, मोर नाराज हो गे। रेंग तो वो तरफ जा। जात हन। राधा। का ए? नाराज हो गे। देख तो या, मैं नाराज नहीं होय दाऊ। अइसे हे? हाँ। राधा। का ए? देख सबेरे सबेरे ये तरफ कहाँ जात रहे? देख तो दाऊ। हाँ। मोर बाबूजी ह रायपुर जाथे। अच्छा। त घर में एक बूंद पानी नहीं रहिसे दाऊ। हाँ। त मैं हर तालाब गे रहेंव, पानी ओही तरफ ले भर के आत रहेंव दाऊ। अइसे हे? हाँ। राधा, महूँ बिलासपुर जाहूँ कहिके, हाँ। याने सो के उठे हंव, तरिया गे हंव, हाँ। याने आँखी कान रमजत जात रहेंव, समझ गे ना? हाँ। धक्का लाग गे, एकर सेती नाराज नहीं हे। देख तो दाऊ, मैं नाराज नहीं होय या। राधा। का ए? मैं दिल में सोचे रहेंव पगली, हाँ। राधा ला कहाँ भेंटंव, कब भेंटंव, कतका समय भेंटंव कहिके। अइसे? पर मालिक के दुआ से तोर मोर मुलाकात हो गे। हाँ या। अगर नाराज नहीं होबे त एक बात बतावंव। का बात कहिथस या? मैं नाराज नहीं होंव गा। अइसे? हाँ। सुन ले वो राधा, महूँ ल देबे आधा। अरे ए। नइ माढ़ही का रे? काय आधा हे रे? काय आधा आधा खात हे, महूँ ल नानमुन दिही। खाए पिए के कुछु नो हे बाबू। हाँ। एकर नाम हवे राधा। अइसे? हाँ हो, ओला कहत हँव राधा कहिके। हाँ, मैं कहत हँव आधा आधा खात हे, नानमुन दिही। नो हे, खाए पिए के नो हे, ले जा, कहाँ जात ले, धड़क ददा, धड़क। राधा। का ए? सुन ले ओ राधा। मैं परिहा बाधा। आ ना रे, आ ना, काय बाधा परबे ते? ले, ले भाई के तोरे बाप के खा, धड़क ददा तिही। आवा तोर बर। आबे न कइसे पटकी पटका खेलबे? हे राधा। का ए? का बतावँव तोला वो, का बतावँव तोला वो, तोर मोर मिलन गजब होगे, तोर मोर मिलन गजब होगे। का बतावँव तोला गा, नइ भुलावँव तोला गा, तोर मोर मिलना गजब होगे, तोर मोर बोलिया के होगे। राधा। का ए? देख तो राधा। हाँ? तोर हमर बहुत दिन में मुलाकात होइस हे। सही बात हे यार। ये बता राधा। का ए? अगर मोला बिलासपुर नइ जाए बर होतिस, हाँ? त हम दोनों बैठ करके बहुत समय तक ला ये लेके प्यार भरी बात करत रहतेन। सही बात हे यार। मोला बिलासपुर जाना हे। हाँ? एकर नाम लेकर के मैं ज्यादा समय रुक नहीं सकत हँव राधा। हाँ? ये बता, का बात? तोर हमर मुलाकात कहाँ होही, कब होही, कतका समय होही? देख तो यार, हाँ। तोर मोर मुलाकात ल कहिथच ना, हाँ, हाँ। त तोर मोर मुलाकात मोर इहाँ होही गा। तुँहर इहाँ? हाँ गा। राधा, का ए? तोर इहाँ जाना तो सहज बात हे पगली। हाँ। पर ये बता राधा, तुमन के परिवार होथव? सुनथस? हाँ। हमन तीन परिवार होथन गा। ये ले तीन झन? हाँ। कोन कोन? एक मोर माँ हे। ये ले के तोर दाई हवे। हाँ, मोर बाबूजी हे। ये ले तोर पिताजी हे। आ एक मैं हँव गा। राधा, जब तोर बाबूजी हे, हाँ। तोर माँ हवे, त उनकर सामने मैं कइसे जा सकथँव? सुनथस? हाँ। उखर मन के क्वार्टर अलग हे, हमर बाबूजी, हमर माँ ना, जोन बियारा वाले लगे ना, सामने मेन गली के रोड गे हे ना, हाँ। ओ गली में ना, ओही मेर कमरा लगे, तेन म हमर बाबूजी मन रहिथे या। कहे के मतलब, हाँ। ये सामने में गली गे हवे, हाँ। वो गली मेर मकान हे, हाँ। तेन मकान में तोर माँ बाप रहिथे। हमर माँ बाप मन रहिथे। राधा, का ए? त तैं कोन सा मकान में रहिथस? ओ बियारा वाले मकान में मैं रहिथँव दाऊ। यानी अलग मकान में? अलग में रहिथँव यार। राधा, का ए? तब तो जरूर आहूँ, पर एक बात याद रखबे। का बात हे? जइसे तैं मोला बलावत हस, वइसे जागे जागे रबे। काबर का? काबर? तैं मोला बला ले। हाँ। कहूँ नींद में सोए हस, मैं आके राधा कहिके चिल्लावत हँव। हाँ। तैं नहीं सुन के कोई बस्ती वाला सुन डरही, मोला चोर चिहाट के मंझन ले ठठा डरही। सुनथस या? का ए? जइसे मैं तोला बलावत हँव ना, हाँ। त तोर इंतजार में मैं जागे जागे आने नहीं सोवँव गा, ये ले जागे रबे। हाँ। है ना? अच्छा राधा। का ए? तो ठीक हे, मैं चलत हँव, समझ गे? हाँ। अउ बिलासपुर ला तोर लिए का लाहूँ जानथस? का लाबे या? बताहूँ त समझ गे। हाँ या। डोरना राधा, डोरना डोरना रे, डडरे डडरना, डरे डरे। राधा। का ए? मोर पिरोही झन होबे वो नाराज। ए। का ए? तोर बर समोदा बजा ले लाली, लाली, मोर माया, मोर माया के मारा, मोर बर समुंदा बजा ला, लाली रोजरा। मोर पिरोही झन होबे वो नाराज। बरसा मुंदा बजा ले लाबे लाली लुगरा। ओ हो हो, हो, साथी रे। मोर पीर होगे वो उदास। पर बरसा मुंदा बजा ले लाली, मोर माया, माया के मारे आ, मोर बरसा मुंदा बजा ले लाबे लाली। राधा, का ए? का बतावंव राधा? हाँ। आज के दुनिया में, हाँ। छत्तीसगढ़ के अंदर में कोई भी मरद हा, हाँ यार। अपन बाई ला नहीं राखे होही, हाँ। वइसे मैं तोला सजा के रखना चाहत हूँ। अइसे? कइसे राखंव जानथस? कइसे या? मोरे घर अंगना के फूला तोला बना। कि तोरे घर अंगना के फूल तोला बना दे। अरे मोरे घर अंगना के फूला तोला बना। कि तोरे घर अंगना के फूल तोला बना दे। अरे भौंरा बन के तोरे संग संग मा उड़ा। भौंरा बन के तोरे संग संग मा उड़ा। अरे भौंरा बन के तोरे संग संग मा उड़ा। ई भौंरा बन के तोरे संग संग मा उड़ा। सुनत हस? का ए? तोर का मन हे, कइसे हे विचार? तोर बरसा मुंदा बजा ले लाली लुगरा। मोर माया रे, मोर माया के मारे आ, मोर बरसा मुंदा बजा ले लाबे लाली। राधा, का ए? देख राधा, हाँ? जइसे तैं मोला बलावत हस, हाँ यार। वइसे धोखा नहीं होना चाहिए। धोखा नहीं देवंव गा ईमान से। अच्छा राधा, का ए? मैं चलत हंव। हाँ। बाय बाय। ओके। ए अम्मा, ए अम्मा ओ। आई आगे बेटी राधा, आगे ओ। ए पानी ल उतार न माँ। हाँ, ले, ले, उतारत हंव बेटी। ओ, चलो गा। मोला बिलासपुर जाए बर देरी होत हे। ए, राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू? खाना बन गे कि नहीं बने, ये कथंव। देख तो राधा के बाबू। हाँ, हाँ। अभीच्चे बेटी राधा, हाँ, पानी लेके आवत हे। अच्छा। तैं खाना बन गे कथस। अरे देख भाई। हाँ। तैं ह मोर दिमाग ला खराब मत कर। नहीं वो, अभीच्चे दे पानी लावत हे, तो कखन खाना बना के तोला दिही तेला। अरे भैया, 8 बजे के मैं खेत तरफ गे हंव, अउ समय 12 बजना चाहत हे, अउ अभी खाना नहीं बनाए तुमन वो। त एके दरी तुमन मोला मारेच बर सोचे हव, है ना? महतारी बेटी जुर मिल के। अरे भैया, हाँ। खाना नहीं बने त तैं एक काम कर, मोर बैग ला दे, मैं जात हंव बिलासपुर। हाँ, अब बिलासपुर में तहाँ उहे खा के मैं होटल में खा लूहूं, उही नहीं, वो तोर होटल के नाश्ता मिठाथे, तोर होटल के जलेबी मिठाथे, तोर होटल के चाय मिठाथे, अब घर के तोला एक ठन नहीं मिठावे, हाँ। अरे अड़ही, तैं जादा मोला लड़ाई मत कर, समझ गे का? हाँ, त कइसे कर लेबे, तेला त बता। मोर एके झन गोसाइन हे के तोला मारों नहीं, तेकर सेती आय। हाँ, हाँ, मोर एके झन गोसाइन हे, तेकर सेती चढ़ गेच, हाँ। अरे भाई, तैं झगड़ा लड़ाई में कोई काम नहीं हे, तोला मैं मारे नहीं हंव ना, तेकरे सेती तैं चढ़ गे हस। नहीं मार ना वो, आले ईमान से अतका दिन होगे तोर घर में आए, हाँ, हाँ। तोर हाथ के एको दिन मार नहीं खाए, आले मार, ए ले, ए ले, बैठ दिए ले। अब ले तो, मैं दाई ददा हो दूध टूटा आदमी आंव, अब मैं कइसे मारंव कथंव, अउ एकर मुंह ला देखथंव त हल मोला मया आ जथे। अब मार ना, तोर जांगर ला का होगे वो, अब मार ना। अरे ये राधा के माँ। हाँ, का ए? गुस्सा में मैं तोर बर खिसिया परेंव, सुने का? हाँ। मैं जात हंव बिलासपुर, अउ तेहा राधा बेटी ल संभाल के रखबे। हाँ। काबर कि पढ़े लिखे लइका ए, घर से बाहिर मत जाए। देख राधा के बाबू। हाँ, हाँ। मैं अपन बेटी ले राधा ल ना, हाँ, हाँ। जइसे पढ़ावत हंव ना, हाँ। ओला ढंग से हम पढ़ाबो राधा के बाबू। देख, ओकर चिंता झन कर तैं। एक ठी आँखी कथे, हाँ। अउ एक ठी अंगरी कथे। सही बात हे यार। जेकर आमा नहीं अमली कथे रे। हाँ यार। राधा के माँ। हाँ। आय, हमर वो ह आमा नहीं है तो अमलीच हमारे लिए सालिग्राम है। सही बात है यार। सुने का? हाँ। मगर घर में तुम महतारी बेटी प्रेम के साथ रइहो। हाँ। अउ राधा बेटी ल घला समझा देत हूँ। ए बेटी राधा। काय बाबूजी? देख बेटी, हाँ। मैं जात हूँ बिलासपुर। हाँ। सुने का? हाँ। अउ तैं पढ़े लिखे लइका अस, हुसियार लइका अस। हैं? हाँ। अउ घर ला छोड़ के बाहर मत जाबे मोर हीरा। ए बाबूजी। हाँ, हाँ। तैं रायपुर जात हस ना बाबूजी। हाँ, हाँ। तैं एक ठिन मोर बर अच्छा सन चिन्हा ले आबे बाबूजी। का लाहूँ बेटा? देख तो बाबूजी। हाँ। तैं रायपुर जात हस ना, हाँ। त मोर बर एक ठिन संतोषी माँ के फोटो ले आबे बाबूजी। अच्छा। हाँ। संतोषी माँ के फोटो ले आहूँ? हाँ बाबूजी। अरे ये राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू, काय? देख तो हमर बेटी राधा ला। हाँ। कतका सुंदर वो बात बोलत हे। हाँ यार। धार्मिक लाइन में, हैं? कहत हे बाबूजी, तैं जात हस बिलासपुर, त तैं मोर लिए एक ठो संतोषी माँ के फोटो ले आबे। सही बात है राधा के बाबू। सुने का? देख ओकर अक्कल ला देख ले, तोला देख ले, खाली तैं हा भर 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 करे भर ला जान। का करो यार, हमर दाई ददा मन हमू ल पढ़ाय रतिन ना। हाँ, हाँ। हमरो दिमाग ओइसने रहितिस। अरे तोला मैं केहेंव रे, तैं साक्षरता अभियान में जा कहिके, तैं रात दिन भांटा बारी के मारे मर गे। सुने का? हाँ। ये दे मैं जात हूँ बेटी, तोर लिए मैं हा संतोषी माँ के फोटो लेके आवत हूँ। ठीक है बाबूजी, ले आ। मगर घर ला छोड़ के तैं बाहिर मत जाबे। नहीं जांव बाबूजी। काबर? हम यहाँ के इज्जतदार किसान अन बेटी। हाँ बाबूजी। सुने का? हाँ। अब मोर जगह जगह बड़े बड़े आदमी से बैठक उठक हे। सही बात है बाबू। तेला तुमन जानतेच हो बेटा। ए राधा के बाबू। एक ठा मोरो बर सामान ले आत, का होही? का सामान हे कहिथंव? मोर बर एक ठा साड़ी ले आते। हाँ। बनारसी साड़ी कथंव। देख रे पगली, हाँ। अभी हमर मन के धान पान लुआय नइ हे, रबी फसल डाले हन तेन हा। हाँ, सही बात है। सुने का? हाँ। धान बेचाही त मैं तोर लिए ले दूहूँ साड़ी। सुने, हाँ। अभी सात आठ ठन साड़ी, तेमा तैं गुजर बसर कर। अच्छा, ठीक है। अब ये दे मैं जात हूँ, 3 दिन के गेल मैं आवत हूँ, सुने का? हाँ, ले। अब बेटी राधा ल तैं संभाल के रखबे। हाँ, ओकर चिंता झन झगड़ा लड़ाई मत होहू बेटी। नहीं होवन बाबूजी, घर में रहिबो। ये दे मैं जात हूँ, घर तोर भार भरोसा लगा। ए ले बैग ले, झेल ले। ए बेटी राधा। काय माँ? देख बेटी। हाँ। तोर परीक्षा ना। हाँ। अब ये दे ही महीना के बाद होने वाला है तोर परीक्षा। हाँ माँ। अच्छा पढ़ाई लिखाई कर बेटी। हाँ। एक दिन अगर पढ़ लिख के होशियार हो जाबे, नौकरी पा जाबे मैडम के ना। हाँ माँ। त हमन ला तैं पोस लेबे दोनों माँ बाप ला बेटी। अउ एक दिन कहूँ तैं नर्स बन जाबे, त हमला ना सुई देबे बेटी। अने सब ला ने सूजी लगाबे कहि दे नहीं माँ। हाँ। अइसे कोई बात नहीं है। ले तैं अपन क्वार्टर में जा, मैं अपन क्वार्टर में आराम करत हूँ। हाँ बेटी। चलो गा, राधा मोला बलाय हे, अगर नहीं जाहूँ त का कही देख तो गा, ओकर जैसे धोखादार आदमी संसार में नहीं है कही। मैं चलंव रे भाई, पर राधा बोले हे कि सामने जो मेन रोड गली हे, ओ गली में मकान हे, तिहाँ मोर माँ बाप रथे, अउ मैं हा ब्यारा तरफ के मकान में रथंव। अइसे राधा बोले हे, तो सामने मेन रोड तो ये दे ही हरे, हो सकथे कोनो मकान में ओकर दाई ददा मन होही, पर बियारा कति कोती हे ददा। अरे, यह दे हरे रे। अच्छा, तो ये मकान में राधा हर होही, पर कइसे करंव गा? अगर कहूँ हाँक पारत हंव, राधा के नींद परे होही, नहीं सुनही, बस्ती वाला सुन डरही, मोला मंझन ले ठठा डरही चोर कहिके। नहीं, पर बिना आवाज दिए बिना बनत घला नहीं है। आवाज देके देखंव, अगर जागत होही त जरूर काय कही, राधा। काय या? जागत हस? जागत हंव या। तोर बाबूजी हा? मोर बाबूजी हा बिलासपुर गे हे या। बिलासपुर गे हे? हाँ। नहीं आए? नहीं आए या। तोर माँ हा? मोर माँ हा, हाँ? अपन क्वार्टर में आराम करत हे या। तो तैं अकेला हस? मैं अकेला हंव या। आवंव? आ ना। फाटक ला खोल ना। खोल दे या। राधा, अरे पगली, तोर नाम लेके कहूँ कबे राधा, मैं पूरा दोस्त यार ला छोड़ के ना, हाँ। भागत आ गेंव पगली। को जनी तैं मोला का कर दे हस राधा। काय? तोला अगर एक पल नी देखंव, हाँ या। मोर जी ए छानी ल ओ छानी कूद देथे, वइसे लागत रथे। सही बात है दाऊ, मैं तोला नहीं देखंव ना त मोरो ना, हाँ। ए छानी ल ओ छानी कूदे के मन चलथे या। बतावंव राधा। काहे? डर ना रे डा, डर ना द ना रे ना रे। ड ड रे ड ड डर ना, ड ड रे ना। राधा। काहे? तोर मोर दुनो के माया। आया। राधा। काहे? तोर मोर दुनो के माया ला गठरी म गठिया ले ओ। राधा। का ए? मैं आए बर तोर इहाँ आए हँव पगली। हाँ या। पर मोर आत्मा में कतका डर हे, हाँ या। मैं जानत हँव राधा। सही बात हे यार। काबर का? काबर? हो सकथे तोर बाबूजी आगे। हाँ। या नहीं तोर माँ आगे। सही बात हे। मोला देख डरही। हाँ। ताने मन झन ले ठठा डरही। राधा। का ए? ये बता। का ए? याने के तोर दिल में मोर लिए कतका प्यार हे? देख तो या, हाँ। तोर बर बहुत प्यार हवे गा। सच कहत हस? सच कहत हँव गा। बहुत प्यार हे। हाँ या। तो राधा। का ए? मैं बतावत हँव, तैं काम करबे? का बात हे या? याने के तैं मोर इहाँ आ राधा, ना तो कोई कुछ कहने वाला, ना कोई कुछ बोलने वाला। हाँ या। पर मोर इहाँ देख डरे हस। मैं तो तोर पता एड्रेस ला नइ जानँव या। मैं कइसे आहँव या, बताबे तभे त आहँव या। अइसे? हाँ। राधा। का ए? एक अंधा आदमी रही तउनो हर मोर इहाँ के, हाँ। याने एड्रेस ला पूछ के पता लगा सकथे, समझ गे? अइसे? बतावँव तोला। का ए? ये गांव के बाहिर में, ये गांव के बाहिर में एके ठन मकान हे। एके ठिन मकान हे। एक तरफ पीपर पेड़ हे। एक तरफ पीपर के पेड़ हे। दूसर तरफ लीम के पेड़ हे। अने दूसर तरफ लीम के पेड़ हे। बीच में देवी के मंदिर हे। अने बीच में देवी के मंदिर हे। वो देवी के मंदिर के सामने हाँ। मोर घर के दरवाजा लगे हे। अइसे? तैं वहाँ चले आ राधा। हाँ। ना तो कोई कुछ कहने वाला, ना कोई कुछ बोलने वाला। तैं चिंता झन कर दाऊ, हाँ। जइसे तैं बलावत हस ना, हाँ। मैं जरूर आहँव या। अइसे? हाँ। अच्छा देख राधा, का ए? धोखा तो नइ होही? अने धोखा नइ होही। राधा। का ए? का आवाज आवत हे? सुनथस? का ए? ओहर मोर माँ के आवाज हे या। तोर दाई हे? हाँ। मैं फंस गेंव तइसे लागत हे रे बहिनी। ए, राधा। वो हे दे, आते हे। राधा। का ए? मैं कति कुति ल भागेंव रे बहिनी। तैं चिंता झन कर ना, मोर रहत ले काबर तैं डराथस या? कइसे? ए दे सामने वाले गेट तने लगे खिड़की ना, हाँ, हाँ। ओ खिड़की ले तैं कूद के तैं ओ पार चले जाबे। अच्छा, अच्छा। ओकर बाद दरवाजा ल अपन माँ ल मैं छेकत हँव या। अइसे? हाँ। राधा, का ए? पर केहेंव तेला नइ भुलाबे। नइ भुलावँव गाँव या। बाहिर में एके ठन मकान। हाँ या। पीपर के पेड़। हाँ। लीम के पेड़, देवी के मंदिर। हाँ या। हाँ, तैं उहाँ जरूर आबे। मैं जरूर आहँव, तैं चिंता झन कर। राधा, दरवाजा छेके रह। ए दे मैं छेकेंव दरवाजा ले। मैं भागत हँव। ले तैं जा। ए दे भागेंव दादा। ए बेटी राधा। का ए माँ? देख तो बेटी, हाँ? कतका जुर होगे मैं तोला आवाज मारत हँव मेरा, राधा, राधा हाँ, कहिके। माँ। कस बेटी? का ए? ए का डबल आवाज आवत रहिस हे वो? भाई गे निच्चट हमारे दाई हे ना, भैरी तइसे लगथे, हाँ। सुनथच माँ, मैं डेक ला चालू करे हँव ना, हाँ। ओकर सेती तोर कान में डबल आवाज कस आवत रहिस हाँ, ओकरे सेती बेटी, माँ, हाँ, काकर संग का का गोठियात चला गा, मोला देरी होगे। अरे ये राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू? देख, कतका बेर के आके मैं दरवाजा में चिचियावत हँव, राधा के माँ, हाँ। राधा के माँ कहिके। तुँहर मन के का भाषण चलत हे, भगवान जाने। देख तो राधा के बाबू, हाँ, हाँ। मैं हर हमर बेटी ले ना, हाँ, हाँ। मैं हर सिखावत रहेंव हाँ। कि सुघर पढ़ लिख जा बेटी, हाँ। त एक दिन नौकरी पा जाबे त हमला तैं पोस लेबे कहिके, हाँ। तोला मैं हर सिखावत रहेंव। बस ओतके बात बोलत रहे। हाँ। तोला कोई बात के चिंता हे का? कइसे, का बात के तेला त बता। अरे भाई, लड़की जवान हो गे हे। हाँ, सही बात हे, हे ना? राधा बाबू, हाँ। बचपन में सुखे सुख में ओकर शादी कर डरे हन। हाँ यार। हाँ। एके झन हमर बेटी कहिके। सही बात हे। ओकर बर बिहाव ल बचपने में कर डरे हन। हाँ। पर्रा म भांवर परे हे। हाँ यार। अउ मैं ह जेने दिन गे हँव ना, तेने दिन दमांद बाबू ला फोन करे हँव अउ चिट्ठी भी डाले हँव। अच्छा, कि यानी कि गे रहे बिलासपुर त? हाँ, दमांद बाबू, तैं ह आजा अउ लड़की लेवाए के लइक होहे, लेके लेग जा कहिके। हाँ। सुने का, दमांद बाबू आतेच होही, तैं घर कुरिया लिप बहार तो। हाँ ले ठीक हे, मैं लिपा बहारत हँव, हाँ। दमांद बाबू बिल्कुल निश्चित आनेच वाला हे। सुने का, वो बताए हे टाइम टेबल ला, वो बिल्कुल आवत होही। हाँ ले, ठीक हे। तैं ह घर कुरिया लिप के रख। अब मेरे को जाना है ससुराल। अरे, मालूम पड़थे ससुराल के मकान यही है क्या? अरे, यहाँ पर कोई है? अरे, कोन हे भाई? अरे, यहाँ कोई है? या, दमांद बाबू। या, पाँव परत हँव ससुर। अच्छा, देख दमांद बाबू। काय? संसार में शास्त्र के मुताबिक हाँ। पाँव के पूजा ल मान्य करथे। वो सब चूतिया हे। अउ तैं एक झन सुजान अस। अरे ददा, ये जगह हे अशुद्ध जगह हे, अउ ये मेर ह शुद्ध जगह हे। देख दमांद बाबू। कइसे? अशुद्ध जगह रहय या कुछ भी रहय। रा, रा, रा। हाँ, हाँ। हाँ। अभी बेर के बुड़े ला कोनो डहर घूमे ल गे रहे होबे? गे रहे हंव। कहीं खुंदे होबे? देख बाबू, हाँ। चाहे खुंदे रहा, हाँ। या कुछ भी करे रहा, अच्छा। पाँव के पूजा ला शास्त्र के मुताबिक मान्य करे जाथे। अच्छा। अउ तैं मोर नाके के पूजा करे ल धर लिए। देख ददा, हाँ। ये जगह हे अशुद्ध जगह, ये मेर हा शुद्ध जगह हे। अच्छा, तोरो कहना ठीक हे। हाँ। दूरिहा ल कहूँ राम राम कहि देथे। हाँ। सुने का? तब? तबो ओला मान्य करना पड़थे, पाँव परत हंव गा, अइसे कहि देथे अपन ला, हाँ। यानी कि छोटे हा। हाँ। तबो ओला माने ल पड़थे। ये तोर अंग में लगे शरीर हा। लगे हे। अरे कोनो में लट्ट टमड़े के काम। ले ठीक हे, कोई बात नहीं हे। हाँ। दे बेग ला मड़ा दंव, भीतरा दंव। हाँ, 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 ये वाला झन छू। काबर? एमा रोटी हे। का जी? काय? तैं रोटी कथस, हाँ। त वो रोटी ल हमन नइ खाबो जी? हाँ, मैं कइसे रद्दा म लुलवा जाऊं जी? अरे ददा, हाँ। तैं लिहे बर आए हस, हाँ। आए नहीं? तब? फोन करे रहे हो तब? हाँ। तब हमन रोटी बना के जोरबो तेन ल तोर परिवार खाही। तुमन का तेल में रोटी रांधथव? हमन? हाँ। फली तेल हे। अउ? सरसों तेल हे। अउ? डालडा घीव हे। अउ? शुद्ध घीव हे। अउ? हमर कन्हार राज में बर्रे तेल हे। है तेरे पागल कहीं के। अच्छा। तुम्हारे जैसे हम इदिर गिदिर तेल के रोटी खवैया है। अच्छा, तैं कोन सा विदेश ले मंगाए हस ददा? अरे ददा, मैं दुल्हन के डउका हूँ। हाँ, हाँ। इसीलिए मैं ऊंचा तेल में रोटी रंधवाए हूँ। अच्छा। हाँ। ऊंचा तेल में रोटी रंधवा के लाए हस। तब? दे ददा, भीतरा दंव बेग ला कथंव। अरे छोड़। अच्छा। हाँ। देख दमांद बाबू। हाँ। बेग ल दे, भीतरा देथंव। अरे नहीं, ये खा देबे तब। का तेल में तैं रंधवा के लाए हस ददा? अरे माटी तेल में रंधवाए हूँ। अच्छा। तुम्हारे जैसे का इदिर गिदिर तेल के रोटी खवैया है। देख दमांद बाबू, काय? चाहे तैं माटी तेल में रंधवा के ला, हाँ। चाहे पेट्रोल में रंधवा के ला, हाँ। ओकर से मतलब नहीं हे, दे बेग ला, भीतरा दंव कथंव। ये रोटी ल कइसे बचावंव कथंव? अच्छा। मोला रोटी ल बचाना जरूरी हे। जरूरी हे काबर के कइसना रोटी रांधे कहिके हेर के खा दिही, मैं रद्दा म लुलवा जाहूं। अब रोटी ल कइसे बचावंव? हाँ। देख ददा, हाँ, हाँ। बेग ल तो छूना सहज हे। हाँ। हाँ। पर भीतराना कठिनाई हे। काबर? मोर दाई बोले हे, कइसे? जेठूराम, ये बेग ल समधी महाराज ल छुअन मत देबे। काबर जी? अगर समधी महाराज ह बेग ल छुही, हाँ, हाँ। ओला हैजा उड़ जाही केहे। देख दमांद बाबू। हाँ, मरे बर हे तेला भीतराव। हाँ। हाँ, मरबे ते हा, लाड़ू खाहूं मैं हा। देख दमांद बाबू, काय? जब ओइसना बोले हे ना, हाँ। तब मैं नहीं, सारी दुनिया, सारी जनता डरथे मरना ला। अइसे? सुने का? हाँ। काल से बड़े कोई चीज नहीं हे। तब? दे बेग ल, तैं हा अपन एक काम कर, हाँ। तैं ये दरवाजा हवय ना, हाँ। तउने में खूंटी हवय, हाँ। वो खूंटी में लेके टांग दे ददा। ये तइसे में रोटी ही बांचही। नहीं ते कइसना तेल में रांधे के खा दिही, मैं जुच्छा रह जाहूं। नहीं, नहीं, वो खूंटी में टांग दे कथंव। अइसे? हाँ, ले जा, टांग दे। अच्छा। कस दमांद बाबू? काय? तोर दाई बने हे जी? दाई बर सगा उतरत हे। अब ले बता। कइसे? अरे ददा, मैं 15 दिन के पहिली तोर घर गे रहे हंव। हाँ। सुने का? तब? तब वो बिचारी के हाँ। चार पन में तीन पन चले गए। तब? अउ एक पन बांचे गरीबिन के। हाँ। अउ तैं कथस मोर दाई बर सगा उतरत हे कहिके। उतरत हे ददा। अच्छा। हाँ। कइसे सगा उतरत ददा, तेला बताबे तब समझहूं मैं। तैं कोन डहर बुढ़ावत हस? मैं तो सीधा बुढ़ावत हंव। मोर दाई के चार पन में तीन पन ह गए। हाँ जी। एक पन बांचे हे। बांचे हे ददा। आय, आज मरंव ते काल अइसे दाई खटिया में पचत हे। हाँ, ओला देख के आए हंव। देखे हस? हाँ। ओकर भाई, भतीजा, ममा, फूफा ये मन हा, हाँ, हाँ। दाई के मुखा दर्शन देखे बर आवत हे। अच्छा। उही ल कहत हंव दाई बर सगा। हाँ, तो ओसने नहीं कहिते मोर ददा। हाँ, तो तोर समझदारी नहीं हे तो मैं एक एक ठन बतावत रहंव। का जी? हाँ। तोर दाई के ते हाल हे। हाँ। अउ तोर ददा के बने हवय जी? ददा भारी पाँव हे। अब ले बता। अरे ददा, हाँ। दुनिया के दाई दीदी बहिनी मन भारी पाँव रथे। हाँ। अउ ते कथस, हाँ। मोर ददा भारी पाँव हे कहिके। हवय ददा, 4 महीना हो गे हे। वाह, 4 महीना घला हो गे हे। हाँ, घर ला बाहर नहीं निकले सकत हे। ए जेठूराम, काय? कइसे भारी पाँव तेला समझाबे तब मैं समझहूं ददा, मैं अड़हा आदमी हंव। कोन डहर बुढ़ावत हस? मैं सीधा बुढ़ावत हंव जी। मोर ददा गे रिहिसे भर्री नांगर जोते बर। अच्छा। गहूं बोए बर। हाँ, हाँ, हाँ। बड़े जनी कांटा ददा के पाँव म ठेसाए हे। अच्छा। अतेक मोट के ददा के पाँव ह फूले हे। उही ल कहत हंव, ददा पाँव, भारी पाँव हे कहिके। आ, तब ओसने नहीं कहिते। अरे, तो तोर समझ नहीं हे, ते एक एक ठन बतावंव जी। ये बेटी राधा। काय माँ, काय बाबूजी? देख बेटी, जेठूराम आए हे बेटी, पानी दे दे। अइसे कोन जेठूराम हे बाबू? मोर करम ला चाट डरेंव रे। अच्छा, हाँ तो। का होगे जी? कइसे तोर बेटी अपन डौका के नाव लेथे? देख जेठूराम, हाँ। तोर नाव नहीं लेथे। भगवान के नाव। भगवान के नाम घला नोहय, इंसानेच के नाम हे। शैतान के नाव हो। ओकरो नाव नोहय जी, मैं बतावत हंव त तैं समझबे। बता। मोर ला बड़े, मोर एक झन बड़े भाई हे। हाँ। तेकर लड़का हवय। हाँ। ओकरो नाव हे जेठूराम। तब? अब वो लइका ल मैं रात दिन पढ़ावत रहिथंव, मोरे घर में रखे ओला। हाँ। सुने का? हाँ। उही कहिके धोखा में नाव ले परिस ददा। उही जेठू कहिके? धोखा में नाव ले परिस। अच्छा, त धोखा में ओकरे बर गवन रेंग दिही का? ओइसे कइसे रेंग दिही यार, तहूँ अजीब किसम बतात हस। धोखा ल कोन जाने रहिथे? अरे ददा। अउ चली दिही त कोई बात नहीं। कइसे? अरे, दू-चार महीना ओकरो घर रहि जाही। हाँ। अउ दू-चार महीना मोरो घर रहि जाही। देख दमांद बाबू, काय? धोखा म बड़े-बड़े आदमी के नाम ह लेवा जथे। हाँ। सुने का? तब? अब धोखा म ले परी। लेवन दे। नाव ल लेवत हे धोखा में। कइसे? अभी ये मइके हे। हाँ। इहाँ नाव लेवत रही, सरल होय रही जबान ह। कइसे सरल होय रही? अब मोर घर में जाही तब नाव लेवत बनही। कइसे लेवत बनही? आ ना रे जेठू, भात खा ले रे। अच्छा। आ ना रे जेठू, भैंसा ल धो देबे रे। देख दमांद बाबू, काय? वइसना नइ कहत रहा जी, एक मरतबा हो जथे। ये बेटी राधा। काय बाबूजी? तैं उनच न पुनच वो फटाफट नाम ले देथस। हाँ। देख बेटी, दमांद बाबू आए हे, पानी दे दे, पाँव पर। ए दे पानी, पैर ला धोवा, पाँव परत हंव। तोर खुशी के बात। कस दमांद बाबू, काय? कतका सुंदर मोर बेटी तोला पानी दिस हे। हाँ। अब पानी दे के तोर पाँव परिस हे। त का होई? त सुंदर आशीर्वाद देते ददा। हाँ, त कसना पाँव परत हंव हो, जोड़ी कथे। अच्छा। मैं कथंव तोर खुशी रे घोड़ी। अइसे कहत हस तैं ह। होय रहू का हे? देख दमांद बाबू, हाँ। अपन के पति ला परमेश्वर समझ के मोर बेटी पाँव परिस हे तोर। अच्छा। आय? तब? त कतका सुंदर वो पाँव परिस हे, तेकर तैं आशीर्वाद नइ दे, कोई बात नहीं है। अरे भाई, पाँव परत हंव जोड़ी कथे, मोला मालूम थोरे हे, पाँव परही धन नहीं तेला। ले ठीक है, कोई बात नहीं है, तैं एक काम कर, ए लोटा के पानी धर, हाँ। अउ जा गोड़ धो। मैं गोड़ धो के आवत हंव। हाँ, हाँ। कोलकी कति डहर हे? ये दे हवय, ये दे। इही हरे? हाँ। कस हो? आय? कब के जमने तोर पड़रू ह? देख ददा, हाँ। तोर भाग बढ़िया हवय, अच्छा। तोला दूध खाए बर मिल गे। हाँ। सुने का? ओकर तस्मई ल खाहूं। हाँ, हाँ, ले ठीक है, जा गोड़ धो के आ। मैं गोड़ ल धो के आवत हंव। ले धो। ए ले खलबल, खलबल, खलबल। भल, भल, भल। खलबल, खलबल। ए जी, ए। काय? अरे ददा, संसार के लोग ह, हाँ। पहली मुड़ ला धोथे त गोड़ ला धोथे। या, मोर गोड़ ला कोन चोरा के ले गे रे? अब ले बता। या हमर ससुर ह चोट्टा ए का रे? या मोर गोड़ ह भी संगे संग इस कतका लुका दिस ददा। अरे देख, काय दे ह। हाँ, रबके हवय, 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 हवय। चल धो गोड़ ला। धोवत हंव मैं ह। ए ले खलबल, खलबल। भल, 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 भल। ए ले हो तो टोटा। टोटा नहीं ददा, लोटा कथे लोटा। हाँ, कुल मिला के टोटा। लोटा। हाँ, ट। लोटा कथे ददा, एला टोटा नहीं कहय, सुने का? अच्छा, ये बताओ। हाँ, हाँ। चिट्ठी भेजे रहे। भेजे रहे हो। दमांद बाबू आ जाए। अउ मोर बेटी लायक के लइक हो गे हे, ले जा। लिहा के ले जाए। ले जा। जल्दी बिदा कर। देख दमांद बाबू, हाँ। ककरो बेटी भाठा म बइठे का? त तोर बेटी ल भाठा म कार बइठारे? त कहाँ बइठारतेंव? वो बोरिंग के चिखलहा असन डबरा म बइठारना रही। ओसने तोर दाई बइठत रहिस होही। आगू दाई के जवानी रहे त बइठे। अब का होगे ददा? बुढ़ा गे हे ना। हाँ। त हम जड़ा जथों कहिके उठ के रेंग देथे। देख दमांद बाबू, काय? जब तैं आए हच ना, हाँ। हमार इहाँ, आय? तब? 2 दिन 4 दिन रहिबे। हाँ। हमार इहाँ बहुत बड़ परिवार हवय। तब? 2-4 दिन रहिबे, सगा सैनी ल नेवतबो, पहले? नेवता हिकारी करबो, रोटी पीठा बना के। हाँ। तेकर बाद में फेर तोर बिदा करबो जी। 2-4 दिन रहिबे। हाँ। देख ददा, हाँ। रहना तो सहज हे। हाँ, हाँ। पर मैं गे रहेंव पंडित महाराज में लगिन धराए बर। हाँ, हाँ। पंडित महाराज बोले हे, जेठूराम, हाँ। जाते साठ तोर औरत ला लिहा के ले आबे, 2-4 दिन रहिबे, तोर ससुर नहीं बाचे केहे। अच्छा। हाँ, मरे बर हे ते रोक के रख, हाँ। मरबे ते, हाँ, लाड़ू ढुलाहूँ मैं। पंचांग में ओसने लिख ले। पंचांग में लिखा हे ददा। देख, देख दमांद बाबू, हाँ। कोई बात नहीं है, पंचांग के बात ला, यानी कि दुनिया मानथे, वैज्ञानिक के लिखे। हाँ। सुने का? तब? त तैं एक काम कर। कैसे? 2-4 दिन नहीं रहच ना, हाँ। त चार पहर रात ला रुक जा, हाँ। काल होत बिहनिया तोर बिदा कर दूँ। देख ददा, हाँ। जब चार पहर रात ला रोकत हस त रुक जाहूँ। हाँ। अब बड़े बिहनिया मोर बिदा होना। बिल्कुल सुबेरे तोर बिदा कर दूँ ददा। पक्का? पक्का। अच्छा, कोई खाए पिए के इंतजाम है? तैं नहीं आए तेकर पहली खाना बनवा के रखे रहे। ये राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू? दमांद बाबू आए हे, सुने का? हाँ। दमांद बाबू मोर बर खाना लगाओ। अच्छा ठीक है, मैं हा राधा बेटी ल बोल देथंव। हाँ, हाँ। वो खाना लगा दिही। ले ठीक है, ले जा। ए बेटी राधा। काय माँ? देख बेटी। हाँ। तोर बाबूजी बर, आय हमर दमांद बाबू बर हाँ। खाना लगा दे, आय। तैं चिंता झन कर माँ, मैं ओकर लिए गरमे गरम खाना ये दे देथंव या। कस हो? आय। के ठन बर्तन हे? बर्तन तो दू ठन हे ददा। कोन कोन खाबो? तें अउ मैं खाबो जी। एके संग निपटबो त बनही। कैसे? एक ठन बर्तन में हमर सास दूनों निपटव, एक ठन बर्तन में तोर बेटी दूनों झाड़ काटे। अच्छा, संसार में होय नहीं होय तेन नियम ला मत गोठिया। हाँ। जूठा ला हाँ। नहीं खवाए जाए जी। तें अउ मैं अलग खा ली, तेकर बाद में ओमन महतारी बेटी खाही। दूनों झन एके संग निपटबो त नहीं। अरे पाप लगथे पाप। हाँ। अइसने तोर दाई ददा मन खात रहिन होही। आगू दाई अउ ददा एके में खाए। अब का होगे ददा? दाई माखुर चापथे ना। हाँ। हाँ। तहन मुंह बस्साथे कहिके ददा ल ढकेल देथे अइसे। ले ठीक हे, कोई बात नहीं हे। हाँ। सुने का? हाँ। हमन अलग-अलग खाबो। हाँ। अउ तेकर बाद में ओमन महतारी बेटी खाही। ले जल्दी लाओ। ले चल भाई। ए, बाबूजी। आय? ए दे पानी, बैठव, खाना वाना खाओ, हाँ? हाँ, हाँ, ले ठीक हे। कस हो? आय? का का सब्जी बनाए हो? देख, हाँ। हमर गाँव म तिहार मानत हन। तब? सुने का? हाँ। सगा सोदर आए हे। हाँ। आठ नौ प्रकार के सब्जी लाए हों ददा। का सब्जी हे? आलू गोभी हे। अउ? भांटा आलू हे। अउ? बरबट्टी आलू हे। हाँ। राहेर दार हे। अउ? अउ चना मसाला हे। अउ सुकसी नहीं रंधवाए? हाँ, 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 हाँ। काय? ओकरेच नाव ल मत ले। काबर जी? ए गांव के मैं संत आदमी हूँ, भंडारी हूँ मैं, हाँ। तोल भंडार दिही? भंडारे के बात नहीं। का? मैं बताहूँ तबे समझबे। कैसे? आय नहीं? हाँ। ए गांव के मैं भंडारी हूँ। हाँ। चार झन संत मन ल मैं खुद छोड़थंव, हाँ। अन्याय करथे त। हाँ। आय? त? अउ ते मछरी कोतरी के नाव लेथस। नहीं, महूँ नहीं खांव। तब? ओ दू चार फर खाथंव, ज्यादा नहीं खांव। देख दमांद बाबू, काय? तोर गांव तैं कहीं खात पियत होबे। नहीं, मोरो, महूँ संत आदमी हूँ। हाँ, हाँ। ओ दू चार फर खाथंव, ज्यादा नहीं खांव। हमर गांव में नहीं काबर साधु हूँ, तेकर सेती नहीं खांव ज्यादा। अच्छा, ओकरे सेती कंठी पहिरे हस। हाँ, ओकरे सेती पहिरे, हाँ। ले ठीक हे, कोई बात नहीं, तोर घर में तैं कहीं खात रहे होबे। हाँ। हमर इहाँ नहीं चले ददा। अच्छा, ये बताइए। हाँ। खाना खा डरे हूँ। हाँ। अब बड़े बिहनिया मोर बिदा। हाँ, ठीक हे, तोर बड़े बिहनिया बिदा कर अब मेरा नींद डट रहा है। अच्छा। मेरे लिए बिस्तर होना। यानी कि सोबे तैं हे। हाँ। ये राधा के माँ। हाँ, का राधा के बाबू? गर्मी बहुत चलत हे। हाँ। परछी म दमांद बाबू बर बिछा तो। हाँ, चले, ठीक हे, बिछात हूँ। देख ददा, बड़े बिहनिया मोर बिदा होना। बहुत बिहनिया तोर बिदा कर दूहूँ ददा। काबर मैं लगिनहा लइका आंव। हाँ, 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 हाँ। मोर लगिन ह लगलगाय हे। ठीक हे, कोई बात नहीं हे। हैं? तो भाई बिहनिया ल बिदा होना चाहिए। 4 बजे रात के तोर बिदा कर दूहूँ मोर बाप। ऐसे? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ओढ़े बर गोदरी देना। हमर इहाँ ओदरी गोदरी नहीं चले ददा। हाँ। आज के युग में ओदरी गोदरी के जमाना गय। अच्छा, सुने का? गोदरी नहीं हे ते कथरी नहीं हे? कथरी अउ गोदरी का होथे? दुनों एक एक हे। तब कैसे कहिथस? हमर इहाँ खाली साल अउ कंबल के हे। देख ददा, हाँ। बड़े बिहनिया ल मोर बिदा होना। बिल्कुल सुबेरे तोर बिदा कर दूहूँ काबर ददा। मैं लगिनहा लइका वो जान डरे, तैं आराम कर। अच्छा, बड़े बिहनिया ल बिदा। हाँ, हाँ, तैं प्रेम के साथ आराम कर। ये राधा के माँ। हाँ, का राधा के बाबू? चल तो दुकान जाबो, कपड़ा उपड़ा लानबो बेटी मन बर। हाँ, ले चल जल्दी। ए हो। हाँ, का बात हे ददा? देख, 4 बजे रात के। हाँ, 4 बजे रात के तोर बिदा कर दूहूँ मोर बाप। हाँ, उही ल कहत हूँ। ए राधा के माँ। हाँ। चल तेल फूल लान के रोटी पीठा बनाबो। हाँ, ले चल, ए हो। का बात हे बता? कुकरा बासत जाबो। कुकरा बासत अउ 4 बजे कैसे होथे? एक मई हे ददा वो ह। एकेच? हाँ। हाँ, मोर लगिनहा लइका आंव। हाँ। मोर लगिन झुक जाहे। हाँ। हाँ, तहन मैं लुलवा जाहूँ। कोई बात नहीं हे, तैं प्रेम के साथ आराम कर ददा। हाँ। हम खुद जगा देबो। चल राधा के हाँ, ले चल। ए हो। फेर का खंगे? का खंगे बता? सिंगल झन गिरे रहे। नहीं गिरे सिंगल ददा। सिंगल गिरिस तहन महूँ गिर गेंव। ले ठीक हे, कोई बात नहीं हे। चिंता झन कर बेटा, तोर सबेरे बिदा दे देबो हम। ऐसे? हाँ। बिहनिये ला। हाँ, हाँ, ठीक हे। बिहनिये ले। चल राधा के माँ चली। ले चल। अने दाऊ जी हर मोला बोले हे, राधा, तैं हर आबे अइसे कि केहे हे, हमर इहाँ के हर तो सोए हवे रास्ते में आय, पहली पता लगा लंव ये सोए हे के जागे हे, ओखर बाद त फेर मैं जाहूँ। अई, एखर तो घड़ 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 घड़, एखर नाक हर तो बाजत हे वो आय। मैं कहाँ आहूँ, कहाँ जाहूँ, तेला ये का जानही वो आय। एक एक थारी भात ला खाए हे रोगहा ह, अउ शेर कस एकदम घड़ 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 एखर नाक ह बाजत हे आय। दाऊ जी हर मोला बोले हे, राधा, गांव के बाहिर में तैं आबे, अने एक तरफ पीपर के पेड़ हे, एक तरफ लीम के झाड़ हे, अउ बीच में अने देवी के मंदिर हे, ओकर जस्ट सामने म अने मोर मकान ह लगे हे राधा, तैं वही मेर आबे अइसे कि केहे हे। मैं जांव एही समय, समय ए का जानही रोगहा हर, एही समय ला। अच्छा। मेरा मुंदाए हुए पलक खुल जाता है रे। ऐसे? हाँ। ले जा महाराज, तुम अच्छा बात करोगे अलग अलग। अच्छा ठीक है महाराज। मैं जा रहा हूँ। राधा। काए? सुनत हस? हाँ। तैं हम अभी दुनों झन समाज के बीच में खड़े हन। हाँ यार। कतका बढ़िया शोभा मान देवत हे। सही बात हे ओ। है ना? हाँ। हो सकथे कल तैं कुछ हो गे, हाँ या यार। मैं कुछ हो गे, हाँ। त ये मुलाकात हे अउ होही का? नहीं होवय यार। राधा। काए? अरे! काए महाराज? देखो बेटा। हाँ। अब साधु महात्मा सहने वाला नहीं। कैसे? मैं तो तुम्हारा दोनों के प्यार ला देखता हूँ। हाँ, हाँ, हाँ। एकदम मैं खुश हो गया हूँ रे। अच्छा, अच्छा। पर देवी जी नाराज हो गया है बेटा। काबर महाराज? देवी जी के कहना है, एक सोना के हार देवी के मंदिर में चढ़ा दे। हाँ, हाँ। तो दोनों के प्यार सदा दिन के लिए अमर रहेगा। सच कथस महाराज? ऐसे देवी के कहना है बेटा। हाँ। अब मैं तो तुम्हारा दोनों के प्यार में देख करके एकदम खुश हो गया हूँ। ऐसे? हाँ। राधा। काय? साधु जी बोलत हे, सुनत हस? हाँ या। देखो बेटा, तुम दोनों के प्यार में मैं एकदम मगन हूँ, लेकिन देवी थोड़ा नाराज हो गया है, इसलिए अगर देवी को ये सोना के हार चढ़ा देना, फिर तुम दोनों के प्यार सदा दिन के लिए अमर हो जाही कहत हे। ऐसे? तोर का विचार हे? देख तो या, मोर विचार पक्का या। ऐसे? अगर एक सोना के हार का, अगर हम तोर मोर प्यार हे ना, जियत भर जिंदगी रही ना, हाँ, हाँ। त एक सोना के हार म कई ठिन सोना ने हम खरीद के पहिर सकत हन ये या। देख बात हे, चल जाबो ले जल्दी। चल, चलिए। अरे, ए! काय महाराज? कहाँ जा रहे हो? मंदिर में। काबर? याने हार ला चढ़ाए बर। अरे मूर्ख कहीं के। कैसे? तुम लोग दोनों प्रेमी प्रेमिका अशुद्ध आदमी हो। अच्छा। देवी के मंदिर में हार ला चढ़ाने के लिए जाते हो, हाँ। तुम्हारा जाते साथ तुम्हारा हाथ पैर ठुठुआ हो जाए। नहीं महाराज। अरे मैं बाल ब्रह्मचारी साधु शुद्ध आदमी हूँ। अच्छा, अच्छा। अरे मेरे हाथ में दीजिए बेटा। हाँ। मैं स्नान ध्यान करके पूजा के टाइम में मेरे हाथ में चढ़ा लूंगा। ऐसे? और तुम लोग अशुद्ध आदमी हो। हाँ, हाँ। मंदिर में जाते साथ तुम्हारा हाथ पैर ठुठुआ हो जाएगा। महाराज। राधा। काहे? ठीक हे बोला साधु। अरे सही कहथे या। ये हार ला साधु दे दे। ओही ल दे देथन या। अपन पूजा के समय चढ़ा दी। हाँ, लाइए बेटा, लाइए। ले महाराज। लाइए बेटा, लाइए। ए। ये, ए महाराज, पाँव लागी महाराज। आनंद हो बेटा, खुशी रहो, 3 दिन जियो तो हम खत्म। ये का बात हे महाराज? कैसे? अइसने आशीर्वाद देथे, 3 दिन के बाद मैं खत्म हो जाहूँ, फिर राधा से मिले बर कोन आही? अरे तुम क्या समझोगे रे अन्न खाने वाले? कैसे? अरे आनंद रहो बेटा, खुशी रहो। हाँ। तुम्हारा ऐ बल के उस पार मेरे तरफ से 3 साल ओभर जियो बोल रहा हूँ। ऐसे? अरे क्या समझोगे रे बांगा लेड़ू? बहुत बढ़िया महाराज। पाँव परत हँव महाराज। पाँव परत हँव महाराज। आनंद हो लड़की, होत सवेरे तुम्हारा मौत होगा। ये का बात हे महाराज? कैसे? होत सवेरे अगर मौत हो जाही, तब तो फिर राधा मोर से छूटी गे। अरे तुम क्या समझोगे रे अन्न खाने वाले? कैसे? आनंद हो लड़की, खुशी रहो। हाँ। होत सवेरे तुम्हारा मइके के नता खत्म बोल रहा हूँ। हाँ, बतावत रहिस महाराज। अरे बेटा, इनका लिहैया आया है। हाँ, हाँ। अब राधा बाई से बात करोगे। हाँ। अलग अलग। अच्छा, ठीक है। अब जाइए बेटा, जाइए। ठहरो राधा, इसी में तुम्हारा काल है। मैं राजा कंस हूँ, बड़े बिहनिया तेरे को पछाड़ूंगा। अगर एला ठग के नहीं मांगतेंव, राधा ल कतेंव, राधा बाई आधा रात के पराए पति से मिले बर गे रहे, अइसे कतेंव तो मैं नहीं जानव बबा, कोने कथे, अइसे कती। अब एमा थोरे उबर के जाबे बोचक के। ठहरो राधा, इसी में तुम्हारा काल है, मैं राजा कंस हूँ, बड़े बिहनिया तेरे को पछाड़ूंगा। अब मैं बने रहेंव साधु, अब बन गेंव मैं असाधु। बाबू ल जगाना हे अब, टाइम ह हो गे हे। ए दमांद बाबू, ए जी, ए। हाँ। ए दमांद बाबू। कोन बे? या, ए जी तोर समय नहीं होय का? अरे कोन? ए दमांद बाबू। कोन ए साले मन हरे? ए जेठूराम। हैं? अरे दादा, तोल घर जाना हे कि नहीं जाना हे? या, जगाएबो नहीं करिस। अब का करत हव, जगावत नहीं आता। झकल लकर उठ के आवत हव, टाइम हो गे कहिके। ए राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू? दमांद बाबू उसनिंदा हे, पानी दे दे, मुँह धोही। हाँ, ले ठीक हे, देथंव मैं। ए हो, हाँ। तोर घर के कच्चा पानी मुँह नहीं धोवंव। कच्चा पानी मुँह नहीं धोवत? नहीं धोवंव। ए राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू? कच्चा पानी मुँह नहीं धोवंव कथे, गरम पानी करके दे। अच्छा, ले ठीक हे, मैं गरम करके ए डहर सुन दाई। हाँ, काय बेटा? ना तोर घर कच्चा पानी मुँह धोवंव, ना गरम पानी मुँह धोवंव। ता? काबर गा? आय? काबर? अरे तोर घर के माता दाई ह मोला रात भर झेले हे। ए राधा के माँ। हाँ, का ए? तिहार के दिन मैं हूम देथों, तेने कुछ पैर करके बिछा दे रहे का? हाँ, ओकरे सेती एला ना रात भर सपना देथे ते। ए ददा। हाँ। मोर तो रीस ह जादा भड़क गे हे। अच्छा। तोर देवता डहर में गोड़ करके नहीं सूते हंव। हाँ। मैं तो रात भर सूते नहीं हंव, कैसे तोर देवता डहर गोड़ ल लमाए हों? नहीं, नहीं, देवता कुती गोड़ हो गिस हे ना। हाँ। ओकरे सेती तोला सपना दे हे। कैसे राधा के माँ? हाँ। ए। हाँ। जादा मोर गुस्सा ल मत बदलावव। अच्छा। मैं तुम डौकी डौका ल खपट डरिहंव। देख दमांद बाबू। काय? देख, ये चार पीढ़ी के हमर मकान हे। हाँ। एक ठा बिलई घला हम आज तक ले खुरखुरावत नहीं जानन। अरे रात भर आज बन बिलवा कूदे हे, ए छानी ले छानी। अच्छा। हाँ। देख दमांद बाबू। काय? तोर किस्मत ऊंचा हे, सुने का? हाँ। धन तोर भाग, धन तोर तकदीर। अच्छा। ते हा दर्शन पा लिए माता के। हाँ। हाँ। मैं दर्शन पा गया हूँ। अरे ददा, भाई साक्षात दर्शन दे हे कहा था। तोर घर के माता दाई खप्पर लेके निकले हे, 5 हाथ के भैया लंगुरुआ रात भर ऐसे लिटलिटाए हे। अच्छा। तोला विदा करना है कि नहीं करना है? अच्छा। भेजना है, जल्दी देख भेज। दमांद बाबू, हाँ। बेटी आज जाही तोरे घर, काल जाही तोरे घर। हाँ। ए राधा के माँ, एक काम कर तो, हाँ। हमर भतीजिन मन ला बला के लान अउ राधा बेटी ल कपड़ा उपड़ा पहनाही अउ जल्दी विदा कर देथन। ए बेटी, नहीं सुना का वो? काए काकी, काए हो? आवत बेटी, आ ना। हाँ। ए हमर बेटी राधा ला, जा, हाँ। तैयार होय कहिबे, दमांद बाबू हा घर जाहूं कहाथे, ले जाओ। ले, हाँ, ठीक हे, जल्दी मैं विदा बलात हंव। हाँ, ले जा, देख दमांद बाबू, हाँ। टाइम ह मोला मालूम हे। हाँ। सुने का? हाँ। राधा के आवत देरी हे, बिदा के देरी नहीं हे मोर ददा। ऐसे? हाँ। ए राधा। का ए बहिनी? चला बहिनी, तैं अतके दिन ला साथी रहे वो। हाँ, देख बेटी राधा, तोर कमावत ल तैं रहे मोर हीरा। हाँ बाबूजी। सुने का? आज ल तैं बिरान हो गे मोर दाई। हाँ बाबू। हैं? हाँ। हाँ, जल्दी विदा कर, मोर लगिन ह चुकत हे। मइके में हाँसत कुलकत रहे, मइके में हाँसत कुलकत रहे, सुसकत जाबे ससुरार वो मयारू मोर। मइके के मया झन भुलाबे मयारू मोर। मइके के मया झन भुलाबे। मइके में हाँसत कुलकत रहे, मइके में हाँसत कुलकत रहे, सुसकत जाबे ससुरार वो मयारू मोर। मइके के मया कहाँ पाबे मयारू मोर। मइके के मया कहाँ पाबे। ए काका। ए जी, ए। या। हम बेटी बिदा करत हन ददा। ये कैसे जोर आगे हे रे? एला काबर जोरे होबे? कोन ह? तैं ह। पूछ ले भाई, मैं हाथ जोरे हूँ ते। कैसे टुरी? अपने जोरिस हे। मोर हाथ ला किरिया खवा ले। अच्छा, ये हाथ ह किरिया खाही? अरे पूछ ले भाई, ये तू। एला छोड़, एला। कोने कथे? अरे भाई, एला छोड़ ना ददा। हाँ, ते गांड़ छरौली कतका देबे? ये मेर बर बिहाव होथे। त ये कैसे फेर गठिया डरे हे? कैसे टुरी? चल छोड़बे धुन नहीं छोड़स। एकर शादी होय त नहीं होय? नहीं होय। त एला कतेक साध लागत हे? अपने जोर ले हे। तब मैं, मोर बाई कती हरे। तोला इहू पहचान नहीं हे। ये मन तीन चार बहिनी होथे। सुने का? ये दे हर आय तोर बाई। जम्मा एके बरनिया हवय। अरे ददा, जैसे जैसे माँ बाप रहिथे, तैसे तैसे रंग रूप फरक हे। ये काबर गठिया डरथे के हे गा? तैं छोड़बे धुन नहीं? ऐसे? के पैसा देबे गांड़ छरौली? तहीं पैसा देते तेन ह। अरे ददा, अपन के सारिन ला, हाँ। बहिनी मान, बहिनी के बरोबर रथे। तैं अतका चेत नहीं हे ला। तहीं ताच अपन जोरे। मैं हराव कहाथे। एक काम करो। हाँ। एला विदा कर जल्दी एला। काला? एला, एकर शादी जल्दी कर दे। शादी नहीं होय, अभी पढ़त हे वो ह। ऐसे? हाँ। आ टूरी पढ़े बर पढ़त पर कढ़े नहीं तैसे लागत। देख दमांद बाबू। हाँ। लड़की मोर पढ़े लिखे हे। हाँ। घर से बाहर नहीं निकले वो ह। अच्छा। सुने का? तब? मोर दरवाजा में गोबर पर रथे, तउनो ले एक चोता नहीं भीतर आवे वो ह। हाँ। आय? हाँ। ते ओला ना, हाँ। चला लेबे ददा। चलाए बर? हाँ। चिंता मत कर। हाँ। डीजल के रहत ला चलाहूँ। अच्छा। डीजल सिराही तब धपोरे खड़े रही। कैसे वो जीप का रे? तैं अपने चला लेबे कथे। अरे ददा, वइसने नहीं कहत हूँ। तो? तोर समझ के फेर हे वो ह। हाँ। सुने का? हाँ। सिखो लेबे कहत हूँ जी, सिखो बर। ददा चिंता मत कर। हाँ। मया तोरे धन मोरे। हाँ जी। एला सिखोय ल के हे। हाँ। लेगा साग मुनगा के लतका डारहूँ। अच्छा। ओकर बाद कोपर में टहलहूँ। ओकर बाद छाकड़ा कूदाहूँ। वो बछवा हे। त तें सिखो लेबे। अरे ददा, वइसना नहीं कहत हूँ मोर बाप। हाँ। मुँह ला दे के राख लेबे कहत हूँ। त वइसना में तोर बेटी ल नहीं लेगहूँ। काबर? मुँह ला दे के राखबे कथय। हाँ। एक ठन मुँह ला ओला दिहूँ त का मैं चेथी म खाहूँ। ये तोर दे मुंह ला दे बर कहत हंव। तब ते कार मुंह ला दे के राखबे कर? देख दमांद बाबू, हाँ। मुंह मया दे के ना प्रेम के साथ, हाँ। सुने का, हली भली से मोर बेटी ला राख लेबे कहत हंव जी। वइसने नहीं कहिथे जी। हाँ। तब चलत हवन। अले ठीक हे दादा। हाँ। ले बेटी, टाइम टेबल हो गे हे, ले पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटी, जियत रह मोर दाई। पाँव परत हंव माँ। जियत रह बेटी। ए दादा। हाँ। मैं चलत हंव। हाँ, ले ठीक हे दादा, जा। पाँव परत हंव हो। खुशी रह दादा, खुशी रह। पाँव परत हंव दाई। जियत रह बेटा, जियत रह। पाँव परत हंव बाई। ए जी, ए। अरे दादा, दुनिया में नहीं होय, ते चाल ला मत चल। कइसे? ते हा हमर मन के पाँव परे हच ना। हाँ। हमन माता पिता के बरोबर हन दुनों झन। हाँ। आय ना, वहां तक के ठीक हे। अच्छा। अब ये हा तो तोर पत्नी दादा, ये तोर पाँव परही जी। कब? अरे दादा, अभी परही, सब दिन परही। अब मैं सोचों लाइन के लाइन खड़े हे। हाँ। ये मेर पाँव ल धरहूं ते उहां पहुंचही। वइसना नहीं होवय जी। अइसे? सुने का, चलो टुरी हो पाँव परव। पाँव परत हंव भाटो। चिल्हर नहीं हे नोनी। अच्छा, कतेक के जी? 10 पैसा के। अब बिकट रुपया धर के आए हस। पाँव परत हंव भाटो। दे चुमा, चहम, चहम, चहम। काका, आय? हमू जाबो भाटो संग। ए टुरी, तोर अभी रिजल्ट निकले नहीं हे, अउ तैं पढ़े लिखे लइका, कहाँ जाबे तैं? जान दे, जान दे। हाँ। मोर छोटे भाई हे, हाँ। ओकर रिजल्ट ल निकाल दे, जान दे। ए जी, ए। हाँ। फालतू बात नहीं करे। हाँ। समय के समय ह तोर हो गे हे। हाँ। गाड़ी मोटर के एके ठन हमर लाइन में गाड़ी चलथे। हाँ। ले जाव दादा। अच्छा। हाँ। ए कका, आय। ए हमर बहिनी नहीं भेजे ना, हाँ। त मैं नहीं देखे भाटो मन के घर ला कका, मोला भेज देते ए टुरी, अभी जाए के समय नहीं हे, सुने का, रबी फसल बोए हन तेन धान हो जथे बेटी, लुए टोरे लागही। जान दे, ले जाव। हमन जान दे उहू ला। काबर? हमन तीन भाई हन। हाँ। वो ला मैट्रिक पास। नहीं, सबो बेटी ल तुंहर घर अमरा दंव। नहीं, हमर छोटे भाई पास कर दिही। देख दमांद बाबू। फेल नहीं खान देवय। ओइसने म सगा नहीं बाढ़य जी, ले जाव। ए बाबूजी, आय? 3 दिन के बाद आ जाबे बाबूजी। हाँ, ले ठीक हे बेटी, मैं 3 रोज के गेला। 3 दिन में मत आबे। काबर? उही दिन तोर तीज नहावन होहय। अच्छा। हाँ। अरे दादा, मैं 10 दिन के गेलावत हंव। उहीच दिन तोर सेती दसगात्र होहय। ए बेटी, काय बाबूजी? मैं 13 दिन के गेलावत हंव। हाँ बाबूजी। उही दिन तोर सेती तेरही खवाबो। देख दमांद बाबू, हाँ। मोला नहीं बुलावत हच ना, हाँ। ठीक हे, कोई बात नहीं, मैं नौकर चाकर में ना कपड़ा लत्ता भेजवा दूहूं। हाँ। ए दे जाव दादा, अब। अउ ए, काय? ले चल। ले चल ना, तहीं अगवा, रास्ता ल तहीं देखे हच, मैं नहीं देखे हंव। ते रद्दा नहीं देखे? नहीं देखे हंव यार। तोर गांव के रद्दा नहीं देखे? नहीं देखे हंव यार। कोनो दिन तरिया उरिया नहाए बर जात रहे होबे? मैं हर कोनो दिन नहीं गे हंव यार, बाहर आने घर ले। अउ कोनो दिन रात बिकाल के आमा बीने ल गे होबे? नहीं गे हंव यार। नहीं गे? नहीं गे हंव। त ते रस्ता ल नहीं देखे हस? मैं नहीं देखे हंव, तुही मन अगवावा यार। अइसे? हाँ। अउ ए? का ए? त ते नहीं रेंगस? नहीं रेंगंव, तोर पीछू पीछू म रेंगहूं यार। अरे शहर के टूरी बड़ मटमटही जी, अउ नहीं रेंगय एको पाँव। का जानो रे मैं गंवइहा, फोकट करेंव बिहाव। का जानो रे मैं गंवइहा, फोकट करेंव बिहाव। शहर के टूरी बड़ मटमटही जी, अउ नहीं रेंगय एको पाँव। का जानो रे मैं गंवइहा, फोकट करेंव बिहाव। का जानो मैं गंवइहा, फोकट करेंव बिहाव। अब ए का ए? गांव ले बाहर निकल गे। हाँ यार। अब तोर मोर छोड़ के अउ तीसरा कोनो नहीं हे। कोई नहीं हे यार रास्ता में। ये तो बताओ। का ए? अरे जब लिहे ल गे हंव, हाँ। 2 दिन हो गे तोर घर में, हाँ। पर तोर चेहरो ल नहीं देखे हंव। को जनी सुंदर मुंह के डौकी हस, धन ऊपर खाबड़ मुंह के हस, चेहरा ल देखाबे त कइसे मोला अंधरौटी आ जाही का? सुनथा या? का हे? तोर ठोमर मोर पसर आय, अउ डौकी डौका म का कसर हे आ? अरे चेहरा ला तो देखाव। तुही मन खोल के देख ला ना। अइसे? हाँ। तोर मोर में कोई लाज नहीं हे? कोई लाज नहीं हे यार। अगर बने मुंह के होबे, हाँ। मोला रद्दा हर रेंगे बर ओसरही। काबर? कि मोर आदमी बढ़िया सुंदर हे। हाँ या। हाँ, जइसे रेंगहूँ तइसे। अउ कोनो ऊपर खाबड़ मुँह के होबे, तब थोथना ल ओरमाए ओरमाए रेंगहूँ तइसे। अच्छा नहीं मोर आदमी हे कहिके। अइसे? अरे कम से कम चेहरा ला देखाव। अब तुही मन देख लो ना खोल के या। अइसे? हाँ। झाऊ, माल तो तगड़ा हे, माल में घाटा नहीं हे, बढ़िया हे। पर ये बताओ, का ए? ये गला में हार पहिने रहे ना? ए हार ला कहिथव? हाँ। हमन नहीं जानन बाबा, ये हार कहाँ के, हमन नहीं पहिरे हन। नहीं पहिरे हो? नहीं पहिरे हन या हमन। हार नहीं पहिरे रहे? नहीं पहिरे रहे या। मिही कनवा हो गेंव का वो? देख बाई, का ए? मोला पति मानत हस ते गणपति मानत हस? मैं तोला पति मानत हूँ या। अगर पति मानत होबे त सही सही बताओ, अउ गणपति मानत होबे त तरिया म लेके ठंडा कर। मैं तोला सही मानत हूँ या, मैं नहीं पहिरे रहे वो। देख बाई, तैं गला में हार नहीं पहिरे रहे? नहीं पहिरे रहे या। सही कहत हस? सही कहत हँव वो। हार नहीं पहिरे? नहीं पहिरे रहे। पहिरे रहे वो, पहिरे रहे जोड़ी, पहिरे रहे डौका, पहिरे रहे वो, पहिरे रहे वो राजा, पहिरे रहे वो। अब बताही ये डहर, ये डहर परत हे तब एती बक्का फूटत हे। हार पहिने रहे? हाँ या, पहिरे रहे हो। त कहाँ करे वो हार ला? सुनथच या? काहे? ओ हार ह ना टूट गे रहिसे ना, हाँ। तने दाई मन इहाँ छोड़ दे, हाँ, बनवा देबे कहिके या। ओ हार ह टूटहा रहे? टूट गे रहिसे या। तेला तोर दाई मन छोड़ दे? छोड़ दे हँव या। अने बनवाबे कहिके? हाँ या। सही कहत हस? सहीच कहत हँव। पक्का? पक्का। का धुल दे रहे वो, का धुल दे रहे जोड़ी, का धुल दे रहे वो, का धुल दे राजा, का धुल दे रहे वो। सा धुल दे हस? हाँ या। अब बताही तइसे लागत हे। सा धुल दे? सा धुल दे रहे वो। कहाँ दे? ओ घर में दे रहे या। त घर में दे हस? हाँ, घर में दे हँव। कतका टाइम? दिन माने गा 8 बजे दे रहे हँव। 8 बजे दिन के? दिन के 8 बजे दे रहे हँव। साधु ला? साधु ला या। तोर घर भीख मांगे ल गे रहिस होही? नहीं या। हाँ। अने बइठे ल गे रहिस तेखर सेती दे रहे या। अइसे? हाँ। दिन मान? दिन माने रात के हो, रात के जोड़ी, रात के हो, रात के बिहाता, रात के गोसैया, रात के दे रहे हो। रात कने? हाँ या। कोन कोन रहे हो? एक झन मैं रहेंव। हाँ। अउ एक झन मोर परोसी रहिसे। माई लोगिन? माई लोगिन रहिसे। साधु ला जे तोर हार ला दे। हाँ या। एक झन तैं। अउ एक झन परोसी रहिसे या। डउका लोग नो हे? नो हे या। डउका ए वो, डउका ए जोड़ी, डउका ए राजा, डउका ए बिहाता, डउका ए वो, डउका ए या। डउका लोग ए? हाँ या। अच्छा, तो तोर हार ला तैं तो साधु ल दे दे। हाँ या। अब तोर में हार नहीं हे। नहीं हे या। अच्छा, तो ए बता बाई। का ए? तोर हार ला तो साधु ल दे दे। हाँ या। दे हार काकर ए, एला पहिचान तो। ए हार ला कहिथव या? चिन काकर ए। ए दाई, ए हार ह तो हमार नो हे बाबा, हमार तो हार ह एकदम मार लक लक ले करत रहिस ओ, लक लक ले या। ए तोर नो हे? ए हार ह नो हे या। मोर करम ला नहीं चाट डरे हो। ए हार ह तोर नो हे? नो हे या, मोरे वो, मोरे जोड़ी, मोरे राजा, मोरे बिहाता, मोरे वो, मोरे या। तोरे? हाँ या। त मोर हाथ में कइसे आइस? मैं का जानंव बाबा, तोर हाथ में कइसे आइस ए हार ह या? ते नहीं जानस? मैं नहीं जानंव या। अरे साधु बने रहेंव मैं। ए दाई, ए तो साधु बने रहेंव कहिथे या। सब्बो मोर पै ला ते जान डरिस अने या। नहीं जानंव, कहीं पै ल नहीं जानंव। अइसे? भोकवा आवे हो। ए सब मोर पै ला जान डरिस, मोर खड़री म भूसा भर दिही तइसे लगथे। खड़री म नहीं भरंव, गोरसी म भरहूं तहन तापबो ओला दूनों झन। हैं, साधु बने रहेंव मैं ह। आधा रात के जाके पराए पति से प्यार करत रहे, त तोर जइसे औरत ल मैं घर में लेगंव का? आँखी देख के तोर जइसे औरत ल मैं घर में लेगत हंव, ए पक्की मकान ठाढ़ी ठाढ़ चिराग भसक जाय। कामा ए तोर पाप में, एकर सेती तोला का जिंदा राखंव? समझ गे? पाँव परत हंव या। रख ले जोड़ी। तोर जइसे औरत ला जहर खा के मर जाय के हैं, आधा रात के जाके पराए पति से प्यार करना, अउ घर के पति ह ढेकना मारत हे, हैं, तो तोर जइसे औरत ला का जिंदा राखंव? देवत तबल उबल हे ते, एक्के घाव लागही। तोर पाँव परत हँव यार स्वामी, रख ले आज से। अगर तैं जिंदा रहिबे, आटी ऊपर पाटी मारबे, चलत डौका ला अइसे आँखी मारबे। सुन तो यार। आर दोस्त में झगड़ा, गांव में पाल्टी, हैं, गांव में हैजा फैलही। एकर सेती तोला काय जिंदा राखव, समझ गे का? पर सियान मन कथे, गाय मार ले त मार ले, गाय ल मारबे हत्या आथे कथे। तो मारत हँव मरिच गे हे, नइ मारत हँव तभो मरिच गे हे। तेकर सेती तोला काय राखँव मैं ह? रख ले जोड़ी, तोर पाँव परत हँव। तोर पाँव परत हँव स्वामी, झन मार या। तोला रख ले जोड़ी। हाथों हाथ पीरा धर लिस मारत मारत। एक काम कर, तैं संसार में जिंदा मत रहिबे, जहर खा के मर जबे, या रेल मोटर में पुजा के मर जबे, या तो कुआं बउली में कूद के मर जबे, पर तैं तोर पाँव परत हँव। जा संसार में जी मर जबे। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो, राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। जा, बोल। राख ले यार। दुख सुख के मैं संगवारी, नइ छोड़ंव तोरे दुआरी। दुख सुख के मैं संगवारी, नइ छोड़ंव तोरे दुआरी। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना हो। तोर पाँव परत हँव या, रख ले जोड़ी। रख ले स्वामी, तोर पाँव परत हँव या। कइसे करंव, राख लंव गा, करलई करत हे, राख लंव। एको झन हव दया वाला, हव ये? का ए या? कोई दयालु नहीं है भाई, मैं नहीं राखंव। चल तो निकल मोर घर ला। राख ले या, तोर पाँव परत हँव स्वामी। अने कहिथे, हाँ। बड़े बिहा, बने बड़े बिहाई हे। हाँ। अने सात भूल अने गलती ला क्षमा करथे कहिथे या। हाँ। मैं एके गलती करे हँव, क्षमा कर ले जोड़ी, तोर पाँव परत हँव, रख ले वो। अउ छह ठन अउ बाचे गलती हे। आज से वइसन गलती नहीं करंव। नहीं, एक भूल, बरी बिहाई के सात भूल ला गलती ला माफी दे कथे। हाँ या। त एके गलती करे, छह ठन अउ बाचे हे कहन भाई। अइसे? हाँ। मैं हाँ वइसन नइ गलती करंव या। हाँ। हालांकि गलती कर परेंव, आज से गलती नइ करंव वो। एक काम कर। का काम? कान पकड़। ए दे या। बइठ। ए ले या। खड़ा हो। ए ले। अइसे का ये समाज के अंदर में जतका करे हँव, ततका करे हँव जोड़ी। हाँ। अब अइसन गलती नइ करंव। ये समाज ला बड़े नइ हँव भाई, ये समाज में मैं कसम खा के कहत हँव, कान पकड़ के, जतका करे हँव, करे हँव, आज से अइसन गलती नइ करंव कहिके समाज में कसम। हाँ, ए दाई ददा मन से मोर प्रार्थना हे या। हाँ। आज से मैं हर जइसे गलती करे हँव या, हाँ। अउ आन दिन मैं वइसन गलती नइ करंव या। हाँ। ए समाज मन से, मोर दाई ददा मन से मैं माफी चाहत हँव, आज से अइसन मैं गलती नइ करंव। ए समाज में कसम खा, कसम खा के कहत हँव, आज से गलती नइ करंव, रख ले जोड़ी, तोर पाँव परत हँव वो। हो गे? हो गे या। अइसे? हाँ। अच्छा, त फेर घर में खाना बनाओ। हाँ या। अब मैं जात हँव थोड़ा हाँ। खेत डहर। अइसे? हाँ, तो देख, हाँ। आज से गलती नइ करे। नइ करंव या। खेत बहरा के खार, रहिहँव नरवा के करार। आए। तैं राखे बर आबे वो, राय हे रति मोरा, राखे बर आबे। छिपारा के पार।